जय जोहार, आप मन के स्वागत हे लपझप न्यूज में। जब तक जान हे तब तक आप मन ला एक ला बढ़ के एक खबर देखावत अउ बतावत रेबो। अब तक के सबसे बड़े खबर आ हे सास बहू के झगड़ा, काला बताओं मैं ह। बहू ह रोज 8 बजे सो के उठत हे कहिके सास के मती छरिया गे हे। एक किसबिन ला एकर मइके लेग के छोड़ दे रे कहिके अपन टूरा ला रोज गारी देवत हे। 2 साल बाद तीनों संगवारी एक दूसर ले मिले हे। तीनों झन अब्बड़ खुश हे। अउ काला बताओं संगवारी, गुलछर्रा खवई पियई चलत हे। 150 रुपया रोजी दूहूं कहिके बनिहार ला लेगिस खेत निंदवाए चलवाए बर। खेत ला निंदवाए चलवाए के बाद खेत वाला निपोरवा हा, महूं हा तुंहर संग म काम करे हंव कहिके 100 रुपया पइसा अउ एक ठन समोसा ल धरा दिस। टूरा ह वीडियो बना बना के थक गे अउ टूरी ह का वीडियो म दांत ल खिसोर दिस, रातों रात हो गे फेमस। दाई ददा ह गांव गे हे कहिके टूरा ह कभू काल गैस म बनावत रिहिस भात साग, गैस ह कइसे नइ जलत कहिके टूरा ह मारिस माचिस, काहीं नइ बाचिस। अपन डौकी ला इंस्टाग्राम म वीडियो मत बना किहिस ततनी म डौकी ह मोबाइल ला कर दिस छर्री के दर्री। रोज के 300 रुपया रोजी कमावत रिहिस ते टूरा ह आज टूरी के चक्कर म पड़ के आशिक दीवाना बन के निपोरवा ह आज 3 रुपया के लायक नइ हे। नशाखोरी करके टूरा बिगड़ गे हे, ओसने मौसम घलो बिगड़ गे हे, त कतको बेर पानी गिर सकथे। टूरा ह चलत फरफटी वाला ल दे दिस गारी, फरफटी वाला उतर के मारिस एक रापट, टूरा के जग ले आँखी बर गे। मोटाहूं कहिके खावत हे टूरा ह रंग बिरंग के चीज, कतको काहीं कुछु खावत हे तभो निपोर काहीं असर नइ परत हे। कइसे नइ मोटावत हंव कहिके टूरा ह चिंता में अउ सुखावत हे। बिना पूछे अपन बाबू के थैल के पइसा निकाले हे। टूरा ला पूछत हे त कहत हे, मैं निपोर नइ जानव। कतको कमावत हे तभो ला पइसा ह नइ बाचत कहिके टूरा ह काम बूता करे ला छोड़ दे हे अउ एती ओती घूम घूम के खा पी के अपन दई ददा ला उल्टा लागा म बोज दे हे। आधा पाव पी के टूरा ह घर म आके एक पाव के नशा बतावत रिहिस हे, पड़िस बाबू के मार, सबो नशा उतर गे। टूरा के घर देखे बर आय रिहिस सगा मन। टूरा ह खुशी के मारे सगा मन ला ताबड़तोड़ खवा पिया दिस अउ खाए पिए के बाद सगा मन ह डकार दिस, तहन हमर बेटी ल नइ देवन कहिके दांत ला निपोर दिस। दिल दहल जही तइसने खबर आगू म आहे। एला सुन के आप मन के पोटा कांप जही। टूरा ह कभू काल काम करे बर गे रिहिस खेत, काम करत करत टूरा भूख के मारे ला ठर गे। धकर लकर ओकर बाबू ह मंजन माखुर ला खवा के बचइस जान। टूरा बर घर म तीन बेर भात खाए बर साग नी बाचिस, तेकर सेती टूरा ह घर के जम्मो बर्तन भाड़ा ला कबाड़ी दुकान म लेग के बेच दिस। टूरा ह पटा हे इंस्टाग्राम म टूरी, ओ टूरी ला कोनो अउ टूरा ह झन पटा देवय कहिके टूरा चिंता म भात नी खावत हे। एक बार में 50 ठन रास रे गुटखा ल खा के बना दिस बीमारी रिकॉर्ड। कोन जनी काय के सेती टूरा ह अपनेच घर के छानी म चढ़ के कूद के मरत रिहिस हे। ठउका म ओकर बाबू आगे, टूरा ल मारत घिल्लावत घर ले गिस हे। 12 बजे रात के टूरा टूरी घर ले फरार, काला बताओं मैं ह। टूरा टूरी के दाई ददा मन ह हमी मन निपोर काय कर डरबो कहिके माथा ल धर के बइठे हे। 20 साल के जवान टूरा घर ले गायब, काला बताओं मैं ह। ओ टूरा ला जेन आदमी ह बाइज्जत खोज के लाही, ओ आदमी ला घर वाला मन ह 1 काठा धान दिही अउ ओकर पूरा परिवार ला झारा झारा ढाबा म लेग के भात खवाही। कुकरी ले बर गे रिहिस टूरा कुकरी दुकान, कोन जनी पइसा कहाँ गंवा गे, जुच्छा घर आयल हो गे। गारी मार खा के टूरा ह घर म लेवा हे नवा फटफटी। कभू काल फटफटी पा हंव ददा कहिके टूरा ह एक दिन म नवा फटफटी के धनिया बोक रख दिस। गुटखा खा खा के दांत ह रचत हे कहिके टूरा ह कहत हे, अब महूं खाए ला शुरू करहूं माखुर। कइसे लगिस वीडियो तेला कमेंट बॉक्स म बताहू संगवारी। अच्छा लगिस होही ते लाइक शेयर कर दुहू, अउ जे मन नया आहो चैनल म, ओ चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। त अभी बर अतना खबर काफी संगवारी, अउ मिलबो अइसने नवा नवा केस अउ खबर लेके। जय जोहार।